ਹਰਜੇਸ਼ ਗੁਪਤਾ ਨੇ ਪ੍ਰਵਾਸੀਆਂ ਦਾ ਕੁਰਾਲੀ ਵਿੱਚ ਕਰ ਦਿੱਤਾ ਵੱਡਾ ਇਕੱਠ ਕੈਬਨਿਟ ਮੰਤਰੀ ਮੈਡਮ ਅਨਮੋਲ ਗਗਨ ਮਾਨ ਵੀ ਹੋ ਗਏ ਖੁਸ਼ ਬਾਰਡ ਨੰਬਰ 14 ਦੇ ਵਸਨੀਕਾ ਦੇ ਨਾਲ ਮੈਡਮ ਨੇ ਕੀਤਾ ਵਿਕਾਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗੱਲਬਾਤ ਵਾੜ ਨੰਬਰ 14 ਵਿੱਚ ਰੱਖੀ ਗਈ ਸੀ ਇਹ ਮੀਟਿੰਗ ਮੈਡਮ ਨੇ ਗਿਣਾਏ ਵਾੜ ਨੰਬਰ 14 ਵਿੱਚ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਕੰਮ ਵਾੜ ਨੰਬਰ 14 ਚ ਅਗੰਧਿਆਲਾ ਕਰ ਬੀਣੀ ਕਾਉਂ ਕੋ ਇਹ ਨੇ ਸਾਰਾ ਕੰਮ ਜੰਗੀਰ ਦਿਖਾਇਆ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਨੇ ਚਾਹਰੀ ਕੰਮ ਨੇ 8.5 ਲੱਖ ਦੇ 5 ਲੱਖ ਦੀ ਮੰਗ ਹੈ कुछ नहीं करेंगे खैरा जी के बस दिमाग घबराया हुआ है कुछ नहीं करेंगे ऐसे साढ़े पंजाब के सीएम चन्नी जी बोले थे रोपर प्रियंका प्रियंका जी ने बोले थे कि हम जीतेंगे तो हम भैया को पजा देंगे जितने ओ पी आर के भैया हैं कुछ नहीं पाएंगे उनको कहने से कहा जाएंगे वो आप ही पच गए आप ही सारा कुछ हट गए सारी इस्तीफा हो गया उनका सारा जगह सहारे

हम पूरी जानकारी के आगे तीन वर्ष और दो इस्तेमाल करना जिला स्तरीय कार्यक्रम के लिए योजना बना दी युवा मतदाताओं जो लोकतंत्र की बातें प्रौद्योगिकी का छात्र अपने आदमी के गुणा ने जो कि यह राष्ट्र के उद्योग के आंदोलन दिल्ली के दिल्ली में दिल्ली के दिल्ली के दिल्ली के इलाकों पर अमित शाह का काम थी। सारे राजस्थान का बहुत लोगों का इलाका बोर्ड पर दिल्ली के लिए तो जानी-पतानी होगी कि दिल्ली बोर्ड पर कितनी अभी राजस्थान के लोगे इंडिया का एक बड़ा

वाल की बोली क्या है? बैकना बनाता है वो तो तुम्हारे लिए बोलते हैं। बैकना बनाती है क्यों वो बनाती है? जर्मीनी का तो जर्मीनी। जर्मीनी का तो। जर्मीनी का तो। जर्मीनी का तो। बाहर को बनाएगा क्यों नहीं? जर्मीनी का तो।

छापा पाणी गिरता लता रन्था साथा न भविष्य साधू दर्ज व्यक्ति नहीं जाते इसको गली में है अंडे पर मारा है मारा है तो गली में कुछ भी नहीं छुपाता है कुछ भी नहीं छुपाता है आओ तो वाली भी चिकनाई कर देगी वाली सब वाले हलके में उन्हें आज तो तुम वाले कर दे वहाँ पे लड़की की एक और दूसरी मुस्कुराते करके बहुत ही खूबसूरत

यह बात है multim��� Beast Луд और मीटिंग हुई है एक तो काठ तो का, जी चेयरमैन साहब हरीश राणा जी का काठ था इनको इनको करने से मीटिंग इतना बंदे आए हैं साढ़े छोटे भाई हैं साढ़े मंत्री साहब गगन जी का बहुत धन्यवाद हम करते हैं कि एक बुलावा पे जब फोन करिए एक बुलावे पे आते हैं सारी काम हम कांग्रेस में भी रहे हैं अकाली दल में भी रहे हैं बीजेपी में रहे इतना कोई काम नहीं करता जो आम आदमी पार्टी करती है आम आदमी पार्टी बहुत अच्छे बंदे हैं भगवंत मान जी कहते हैं कि हमारे काम पर वोट पाइए हम अगर काम नहीं करते हैं तो आप वोट ड पाइए भगवंत जी मान का सीएम साहब का काम पर वोट पड़ेगा एक तारीख को ज, जितने वोट पड़ेगा चारों में वोट पाए जी भगवंत मान जी के नाम पर वोट पाया बस यही हम कहते हैं बस और ये जी प्रवासी होते एक बयान दिता गया सुखपाल खेरा वालों कहते मैं बन गया तो है वो सारे दे। ओ, कुछ नहीं करेंगे खैरा जी के बस दिमाग घबराया हुआ है कुछ नहीं करेंगे ऐसे साढ़े पंजाब के सीएम चन्नी जी बोले थे रोपर प्रियंका प्रियंका जी ने बोले थे कि हम जीतेंगे तो हम भैया को भजा देंगे जितने ओ बिहार के भैया हैं कुछ नहीं पाएंगे उ, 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 उनको कहने से क्या पजेंगे वो आप ही पज गए आप ही सारा कुछ हट गए सारी इस्तीफा हो गया उनका सारा जगह से हार गए खलबलाई हुई है कांग्रेस पार्टी ने कुछ नहीं करना क्या लगता है जो प्रवासी मजदूर है वो सारा आम आदमी सारा को सारा जितने ओपी बिहार के बंदे हैं सारी झाड़ी जार, को वोट पहना जी हम सारा ओपी बिहार से विनती करते हैं कि झाड़ू को वोट एक एक तारीख को बटन दबाना झाड़ू पे चेयरमैन साहब के ने की कहना चाहते हो ਅੱਜ ਹਰਦੇਸ਼ ਗੁਪਤਾ ਜੀ ਦੀ ਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਿਆਰ ਸਾਰੇ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਕਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਬਲਾਵੇ ਦੇ ਉੱਪਰ ਮਲਗੀ ਇੱਥੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਹੀ ਬੰਦੇ ਉਹ ਇਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਮਿੰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਪੁੱਜ ਗਏ ਸੀ ਇੱਥੇ ਜੀ ਤੇ ਕੈਬਨਲ ਮੰਤਰੀ ਅਨਮੋਲ ਗਰਮਾਨ ਜੀ ਬੜਾ ਖੁਸ਼ ਹੋਏ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਲੋਕਾਂ ਦੇ ਜਿਹੜਾ ਅਧਾਰ ਦੇਖ ਕੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਅੱਗੇ ਨੂੰ ਮੁੱਤੇ ਕੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਕੁਝ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੈਡਮ ਨਾਲ ਸੰਖੇਪ ਕੀਤੀਆਂ ਹੈ ਮੈਡਮ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ ਹੈ ਇਹਦੇ ਕੁਝ ਸਮੱਸਿਆ ਮੈਂ ਦੇਖੋ ਜਿਹੜੀਆਂ ਸਮੱਸਿਆ ਮੈਂ ਹੈਗੀਆਂ ਵਾਰਦੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਜੀ ਆਪਣੇ ਜਿਹੜਾ ਕਰਾਲੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸੀਵਰੇਜ ਸਿਸਟਮ ਹੈਗਾ ਇਹ ਕੋ ਮਰਿਆ ਵਸਾਫ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਗਲਬਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਇਕੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਸੀਵਰੇਜ ਪਿਆ ਸੀ ਇਹ ਜਿਸ ਤੇ ਲਗਭਗ ਕਰੋਨਾ ਦੇ ਖਰਚਾ ਆਇਆ ਸੀ ਤੇ ਉਹ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਪੈਸਾ ਹੈਗਾ ਸਾਰਾ ਪੈਸਾ ਹੀ ਵਿਅਰਥ ਗਿਆ ਲੋਕਾਂ ਦੀ ਖੂਨ ਪਸੀਨੇ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਇਹ ਕਹਣ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਇਸ ਟਾਈਮ ਉੱਤੇ ਤੇ ਜੋ ਵੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀਓ ਸੀਵਰੇਜ ਬਲੋਕ ਹੈ ਮੰਡਾ ਰੋਡ ਦੇ ਪਰੋਰੇ ਮੈਕ ਹੋਟਲ ਦੇ ਬੈਕਸਾਈਡ ਜਿਹੜੀ ਕਲੋਨੀ ਹੈਗੀ ਹੈ ਵਾਰਡ ਨੰਬਰ 12 ਦੀ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਦਿੱਕਤ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਰਜੇਸ਼ ਗੁਪਤਾ ਜੀ ਨੇ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਕਾਫੀ ਵਾਰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਮੁੱਦਾ ਵੀ ਉਠਾਇਆ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਤੇ ਆਪਾਂ ਹੁਣ ਵੀ ਲੱਗੇ ਹੋਏ ਹਾਂ ਤੇ ਆਉਣ ਵਾਲੇ 2-4 ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਉੱਥੇ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਈਗਾ ਉੱਥੇ ਤੇ ਵਾਰਡ ਵਾਸੀ ਨੂੰ ਇਸ ਤੋਂ ਰਾਹਤ ਮਿਲੇਗੀ